मनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तम् खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपम् चं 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 चालित्वा चलचलिता चालितं भूमिचक्रम् मम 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 मायरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजम् मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यम् यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् आम् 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 अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् कं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालम् क्षं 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 क्षिप्रमेहं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानम् हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पम् पं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपम् रौ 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासम् धं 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 नेत्ररूपं शिरमकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तम् तं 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 तङ्काराधं त्रिदशलटलटं कामगर्वाप्रहारम् भ्रुं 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 भूतनादं प्रणमत सततं